नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हाड़ दा जायजा लैने आस्तै मंत्री बी आए, विधायक बी दौड़ा दे, एडमिनिस्ट्रेशन दे लोक बी दौड़ा दे। मते सारे ग्राएं पिंडें बिच अजें बी स्थिति उ'ऐ बनी दी ऐ कि लोकें तोड़ी ज्यादा लोक नेईं पुज्जी सका दे। मदद दी बी जरूरत ऐ, एडमिनिस्ट्रेशन बी जा दी ऐ। एह् इक वीडियो अस तुसें दस्सन लगे आं खौड़ दा, जेह्ड़े एसडीएम ने खौड़ सतीश शर्मा, उ'नें जोगमा, बट्टल, मगेरी, मन्ना, बडोह, कला, इ'नें तमाम इलाकें दा दौरा कीता अपनी टीम कन्नै, जेह्दे च बीडीओ, एसएचओ, बाकी जेह्ड़े सतीश शर्मा मंत्री न, उं'दी टीम जेह्ड़ी ऐ, उं'दे बंदें गी सारें गी लेइयै पूरे इलाकें दा दौरा करियै जित्थै जित्थै रोड दी प्रॉब्लम ही, उत्थै जेसीबी कन्नै पजाई दी ते रोड दा कम्म क्लीयर कराया। दूआ, लोकें कन्नै मिले, जिं'दा नुकसान होए दा हा, उं'दा जायजा लेआ। बकायदा इक पूरी रिपोर्ट त्यार करियै ते एडमिनिस्ट्रेशन कोल भेजी जाग, डीसी कोल, ताकि मुआवजे आस्तै इं'दा बी नांऽ अग्गें रक्खेआ जा। इ'यां गै शुरुआत जेह्ड़ी ग्राएं पिंडें बिच जिसलै उत्थूं लोकल अधिकारी करदे न ते लोकें बी लगदा कि नेईं, कोई पुज्जेआ ऐ ते उं'दी गल्लबात बी सनोआ दी ऐ। तुसें पूरा वीडियो तुस दिक्खी लैओ कि मते सारे ग्रां ऐसे न खौड़ विधान सभा दे बिच जिं'दा रोड कन्नै संपर्क टुट्टी गेदा शैह्र कन्नै। इक ग्रां दूए ग्रां कन्नै निं मिली सका दा, बिच्चा पुल रुढ़ी गेदे, कुतै रोड रुढ़ी गेदा, तबाही शैल होई दी ऐ। उत्थै दौरा करियै उत्थूं दे लोकें कन्नै गल्लबात कीती, उं'दे जेह्ड़ियां परेशानियां ओह् बी सुनियां, उं'दे कन्नै होर जेह्ड़े मसले हे ओह्दे बारे च बी एडमिनिस्ट्रेशन अग्गें लोकें आखेआ कि मंग रक्खी जा, उचित मुआवजा उ'नेंगी दित्ता जा। ये पार्सली है साढ़ा, ये पार्सली है। एक मैंने देखा है कि लेंटर में दरार आ गई है घर में, ठीक है, ये पार्सली है। एक घर में, एक घर डलेगा पूरी में। वो जेह्ड़ा लेंटर टुट्टे ना, ओह्दा पाई नाम केह् होंदा? इसको लिया है और हमारी कोशिश रहेगी कि जितनी जल्दी पूरी मैन एंड मशीनरी, हमारी जितनी भी एजेंसीज हैं, एग्जीक्यूटिव एजेंसीज हैं और एडमिनिस्ट्रेशन है और लोकल लोग जो पार्टिसिपेट करेंगे, सबकी जो सहूलियत के साथ जितनी जल्दी हो सकता है रोड की जो कनेक्टिविटी है रेस्ट ऑफ जो हमारा डिस्ट्रिक्ट है उसके साथ की जाए, ताकि हमारे लोगों को किसी भी तरीके की कोई भी परेशानी ना दिक्कत आए। मोटरसाइकिल चलेगा, है ना? मोटरसाइकिल वाला सिस्टम हो जाए। नहीं, इसी भराई होई जानी सर, भराई। सर, नहीं, भराई रुकनी कि'यां ऐ? भराई रुकनी एह्दे कन्नै, भराई रुकनी एह्दे कन्नै। थल्ले पूरा नाला ऐ ना, थल्ले पूरा नाला ऐ। जिन्नी मर्जी तुस भराई करेओ। हून दूआ वीडियो तुसें दस्सने अस, एह् अश्विनी शर्मा होरें भेजे दा, ब्लाक खड़ाबल्ली, पंचायत नाथल, ग्रां लोअर सुहारा, म्हल्ला लडेआल। एह् रोड दी हालत दिक्खो, एह् रोड जेह्ड़ा बने दा ऐ, इस रोड दे उप्पर निकलना कि'यां? एह् आपूं भाई साहब दस्सा दे न कि इत्थै किन्नी ज्यादा परेशानी ऐ लोकें गी। इस रोड नेईं होने कारण तमाम इलाके दे लोक जेह्ड़े न, ओह् बड़े परेशान न। साथियो, एह् रोड ऐ ब्लाक खड़ाबल्ली, पंचायत नाथल ते ग्रां लोअर सुहारा, म्हल्ला लदेआल। साथियो, साढ़ा औने जाने दा रस्ता जेह्ड़ा ऐ, एह् टुट्टी चुके दा ऐ। पैदल जाना बी बड़ा मुश्कल ऐ, लेकिन असें दो चौं बंदे मिलियै एह् कोई चाह्न्ने आं इत्थै पैदल जाने ताईं लिंक जेह्ड़ा बनी जा। ते साढ़े कोल ना गै अज्ज तगर कोई जेसीबी पुज्जी, ना गै प्रशासन दी तरफ दा कोई अधिकारी आया ऐ। साथियो, अस खुद गैंतियां बेलचे लेइयै एह् जेह्ड़ा मेन रोड टू एह् पंचायत नाथल, ब्लाक खड़ाबल्ली ते ग्रां ऐ लोअर सुहारा, म्हल्ला लदेआल। साथियो, इत्थै अज्ज तगर ना ते कोई जेसीबी साढ़े कोल, असें आपूं गैंतियां बेलचे लेइयै एह् जेह्ड़ी अपने रोड दी साफ सफाई करा दे आं ते बड़ी बुरी हालत ऐ। असें कोई सवेरै 6 बजे दे लग्गे दे आं, अभी साथियो 10 बज्जी चुके दे न, 10:30। ते अस चाह्न्ने आं कोई अधिकारी जा साढ़े बी रोड दी कोई सुध लैती जा। दूआ वीडियो इक होर तुसें दस्सने अस, एह् ऐ पंचायत सलियोट दे बिच इक रोड बने दा, प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना। ओह् रोड बनेआ इक साल पैह्ले, ओह्दे च लाया केह् ऐ, ओह् निं पता। मतलब पीएमजीएसवाई दे जिन्ने बी रोड बने दे ना पिछले 1-1.5 साल च, चंगी धांधली होई दी ऐ, हर रोड टुट्टी गेआ। बजरी कुतै जा दी, लुक कुतै जा दी, रेता पाए दा निं, पता निं केह् केह् कीते दा ऐ। इस केह्ड़ी रोड दे बारे च बी ओह् आपूं दस्सा दे न कि एह् रोड जेह्ड़ा बनेआ, एह्दे कन्नै हून पुला गी खतरा ऐ, क्योंकि रोड दे थल्लै है ही कक्ख निं पाए दा। हून जेह्ड़ी पुली ऐ उत्थै लोकें दे संपर्क आस्तै, ओह् बी टुट्टने दी कगार पर ऐ। ते एडमिनिस्ट्रेशन ते लोकल मंत्री साहब, तुस बी ध्यान देओ। हून सवा साल, 1.5 साल पैह्ले दा रोड बने दा ऐ, तुसें चलो 10-11 म्हीने गै होआ हून सत्ता च आए दे, लेकिन इं'दी बक्खी बी ध्यान देओ, ताकि लोक, एह् नुकसान जेह्ड़ा सरकारी पैसे दा ऐ, इसी बी रोकना तुं'दी जिम्मेवारी बनदी ऐ। सर, एह् PMGSY दा रोड ऐ। अजें इक साल निं होआ इस रोड गी बने दे। और सर, तुसें सामनै दिक्खा दा केह् लाए दा केह् ऐ एह्दे बिच। इन्ना खर्चा करता गौरमेंट ने इस पुल उप्पर। एह् दिक्खो सर, पूरा डैमेज होई गेआ एह्। टोटल इक साल निं होआ बने दे इसी। एह् पंचायत सलियोड़ बिच आंदा ऐ। एह् दिक्खो सर, ठेकेदार ने केह् लाए दा? कुछ निं लाए दा सर। खाल्ली पत्थर जोड़े दे न। एह् पुल बनेआ। एह् पुल गी बी खतरा ऐ सर, तुस दिक्खी सकदे। ओह्दे बाद च इक वीडियो, एह् ऐ मडाल फलाए, तसील सतवारी। एह् इक भाई साहब ने उत्थै इं'दी कोई 5 कमांह् जेह्ड़ी मुंजी ही, इ'नें कर्जा लेइयै ते इस फसल लांदे न। हर किसान दा इ'यै होंदा ऐ, फसल कोला पैह्ले दुहारे पैसे लैने, ओह्दे बाद च जिसलै लग्गी जा फसल आवै ते ओह् मकाई ओड़ने, इंटरस्ट बी देना। लेकिन एह् 5 कमांह् पैली जेह्ड़ी ऐ, सारी रेता होई। पानी ऐसा फिरी गेआ कि इत्थूं निकली निं सकदा बाह्र कुछ बी। पूरी फसल जित्थै खड़ोइयै दस्सा दे न, ओह् अच्छी ऐ, लेकिन जेह्ड़ी अग्गें तवी दे कंढे 5 कमांह् ऐ, ओह् सारी दी सारी इं'दी आह्ली जेह्ड़ी ऐ, ओह् तबाह् होई ऐ। बिल्कुल जीरो लाइन ऐ मडाल फलाइन दी बार्डर दे उप्पर, ते पूरे दा पूरा एरिया इं'दा एह् तबाह् होई गेदा। ते ओह् आखा दे न कि कम से कम इद्धर कोई पुच्छन गै निं आया, ना कोई MLA आवा दा, ना कोई डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दा बंदा पुज्जेआ, ना कोई मंत्री पुज्जा दा ऐ कि साढ़ी बी कोई लोक सुन लैन। ओह् आखा दा, अगर इ'यै हाल रेहा ते फिर अ'ऊं मरी गै जाङ ते ठीक ऐ, क्योंकि इ'यै फसल ही मेरे कोल जेह्ड़ी कमाई आह्ली। और दूआ नंबर, खनन माफिया आह्ले आई गेदे न, इलीगल माइनिंग आह्ले। ओह् आखदे, जेह्ड़ा तुं'दे खेतरें च रेता पेआ, ओह् बी साढ़ा, तुसें निं हत्थ लान देना असें। ते एह् हालत किसानें दी इसलै होई दी ऐ। ते एह् वीडियो तुस दिक्खो पूरा। में ओह् बोला, कल दी जगह ही लखो गेदी, जेह्ड़ा माजवा मिलना, जो कुछ बी गौरमेंट ने देना, ओह् कल दा ही लखो गेदा। अज्ज कोई निं उत्थै लिख रेहा ऐ। ते महाराज, कदूं लखोग? जेह्ड़े जिंदी एह् फसलां चंगियां न, बची दियां न, ओह् लोक माजवा सारे कोला पैह्लें लखा दे न। साढ़ा माजवा ऑन ग्राउंड कुसै ने दिक्खेआ ही निं कि होएआ केह् ऐ। बाकी रेही गल्ल साढ़े खेत, एह् कनक ताईं बी इसलै, मतलब, 4 साल एह् कनक ताईं बी निं बन सकदे। हां, अगर असें एह् मलबा आपूं चुक्कगे, आपूं बेचियै, आपूं देइयै, आपूं डंप करियै, हैं, ते तां साढ़ी एह् फसल जेह्ड़ी अस अगली फसल ला सकने आं। ते जे चोर पार्टी ऐ, ओह् आखदी कि असें रेता अस चुक्क लैन्ने आं, रियालटियें पर कोई कुछ, कोई कुछ, ते सानूं जिमींदारें जि'नें लक्खां रपेआ लाया, सानूं केह् लब्भना? इन्ने एह् निं आखदे गौरमेंट सानूं जमीनां पद्धरियां करके देओ। एह् हां, बाकी फसलां ठीक न तकरीबन, इ'नेंगी कोई नुकसान निं ऐ। इत्थै नुकसान होई गेआ कि लाइट दे खंभे खुंभे जेह्ड़े टुट्टी गे ना, उ'नेंगी जल्द तो जल्द सिद्धा कीता जा। जेह्ड़ी बाकी लोकें दी फसल ऐ, बची होई दी फसल ऐ, इसी पानी पूनी मिलेगा थोह्ड़ा, चलो ठीक ऐ, थोह्ड़ी राहत मिली। ओह्दे बाद च इक वीडियो, नंदवाल, ललियाल, खंदवाल, एह् तवी दे कन्नै जेह्ड़े ग्रां पौंदे न, इत्थै केह् होआ कि मैक्सिमम लोकें दी जमीनां जेह्ड़ियां तवी दे बिच रुढ़ी गेइयां। तवी इन्नी चौड़ी होई गेई कि जेह्ड़ियां सैकड़ें कनालां जमीन जेह्ड़ी लोकें दी ही, फसल लग्गी दी मुंजी, ओह् तबाह् होई गेई। ओह्दे पर छड़ी रेते दी परत जम्मी। हून जि'यां पंजाब च मुख्यमंत्री जेह्ड़े मान साहब ने, उ'नें आखेआ कि जेह्दा खेतर, जिसका खेत उसकी रेत। इत्थै बी असें अज्ज बी प्रोग्राम कीता, जेह्दा खेतर ओह्दी लेतर, कि अगर मेरी जमीन दे बिच रेत आई ऐ ते में मालक आं। हून DMO साहब उत्थै पुज्जी गे, ओह्दे कन्नै ओह्दे बाद च जेह्ड़े कोई माफिया दे लोक हे, जेह्ड़े करवांदे न कम्म, ओह् बी पुज्जी गे। लोकें गी रेता निं चुक्कन देआ दे। जे कोई चुक्कने दी कोशश करदा ते उत्थै गुंडे आई जंदे न, ट्रैक्टर ट्रालियां खोही लै दे न। ते हून एह् त्रौने चौने पिंडें दे लोक होई गे किट्ठे। इ'नें DMO गी बी ते माइनिंग माफिया आह्लें गी बी घेरी लेआ। उ'नें आखेआ, "भाई, पैह्लें ते एह् दस्सो, जद जम्मू कश्मीर दे बिच सारी माइनिंग बैन ऐ, ते तुं'दे कोल केह्ड़े ब्लाक न जेह्ड़े रायल्टी पर तुसें पर्ची कट्टनी ऐ?" और उत्थै रेट चला दा, बगैर पर्ची दे ट्राली जेह्ड़ी ऐ, ओह् 1000 रपेऽ दी पर्ची आह्ला, बगैर ट्राली दे, मतलब, बगैर पर्ची दे 500 रपेऽ आह्ला। लेकिन पर्ची कैह्दी? जद रायल्टी गै निं होई दी, बैन गै लग्गी गेदा ऐ। ते डीएमओ उत्थूं इ'यां खसमसांदा नस्सी गेआ, उसी पता लग्गेआ कि लोक मारङन हून, ते लोक होई गेदे किट्ठे। ते इ'यां गै बाकी आह्ले लोकें गी बी एका करने पौग, ते तां जाइयै तुं'दियां जमीनां बचङन, नेईं ते जित्थै जित्थै पानी फिरे दा, एह् लेई जानी चुक्कियै रेत उ'नें गै, क्योंकि रेत इसलै मैंह्गी बिका दी ऐ। 4200, 4300 रपेऽ दी ट्राली जा दी ऐ। ते अगर कुसै दी कनाल जगह दे बिच्चा कोई 50 ट्रालियां जंदी बी, थुआढ़े मुंजी दे पैसे ते बेचारे दे पूरे होई जान। ते सो एह् इ'नेंगी परमिशन मिलनी चाहिदी कि अपनी जमीना चा रेता बेची लैन। अच्छा मैडम, यहाँ पे हम मंडाल ब्लॉक का आज राउंड लगा रहे थे सारी जगह, तो अभी यहाँ पे काफी प्रॉब्लम्स आई हुई यहाँ पे। तो अभी लास्ट में हम यहाँ पे सुम पंचायत में तोफ मनासा में बैठे थे हम लोग यहाँ पे। तो यहाँ पे सबसे बड़ी प्रॉब्लम यहाँ के लोगों की ये चीज है कि एक तो जहाँ पे जो अपना फ्लड आया ना, तो लोगों की जमीनों में इस टाइम पे काफी रेत आ गई हुई है। तो यहाँ पे जो रॉयल्टी वाले जो लोग हैं, वो उनको परेशान कर रहे हैं, यहाँ से उनको अपने खेत खाली नहीं करने दे रहे हैं। तो प्लीज थोड़ा नीचे थोड़ा इंस्ट्रक्शन देते कि इनकी जो जमीनें हैं पूरी क्लियर हो जाती, क्योंकि रेत उठाने में थोड़ी आसानी हो जाती। ये जहाँ पे जो तवी के जो लैंड माफिया हैं, वो इनको यहाँ से ना क्लीन नहीं करने दे रहे, अपने खेत क्लीन नहीं करने दे रहे, यहाँ से रेत वेत नहीं उठाने दे रहे हैं यहाँ। बात वो भूषण, भूषण ना बोलना। हाँ, तो प्लीज सर, थोड़ा नीचे इंस्ट्रक्शंस दे के अपना माइनिंग वालों की थोड़ा इनको थोड़ा इजी हो जाएगा यहाँ पे ना। और यहाँ पे ना लाइट की काफी ज्यादा प्रॉब्लम है, यहाँ पे प्रॉपरली रिस्टोर नहीं की है यहाँ पे लाइट। हाँ, तो प्लीज सर, थोड़ा सा प्रायोरिटी, क्योंकि सारे लोग यहाँ बैठे हुए हैं, सरपंच साहब भी यहाँ बैठे हुए हैं हमारे साथ, सारे बैठे हुए हैं यहाँ पे। तो प्लीज, हाँ, प्लीज यहाँ पे थोड़ा करा दीजिए प्रायोरिटी पे। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो ते वीडियो ते मुद्दे हे जेह्ड़े तुसेंगी दस्से न। इ'यै नेह् वीडियो होर बी औने न, क्योंकि जेह्ड़ी हाड़ दी तबाही ऐ, एह् केई दिन होर चलनी ऐ। मता टाइम लग्गना लोकें गी उब्भरने दा। प्रोग्राम गी पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट बी जरूर करेओ। कल फ्ही मिलगे नमें एपिसोड च।